सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 130वां संशोधन बिल लोकसभा में पेश कैल गेल, जेकरा में प्रधानमंत्री, मुख्यमंत्री आउ मंत्री जे 30 दिन हिरासत में रहतन तब उनका पद से हटे पड़त। अग्नि 5 बैलिस्टिक मिसाइल के उड़ीसा के चांदीपुर से कैल गेल सफल परीक्षण। उपराष्ट्रपति पद लेल एनडीए उम्मीदवार सीपी राधाकृष्णन कैलन नामांकन, तब महागठबंधन के तरफ से बी सुदर्शन आज करतन नामांकन। संसद के मानसून सत्र के आज आखिरी दिन है। छठ दिवाली के देखैत 12,000 स्पेशल ट्रेन बिहार में चलावल जाए। हरियाणा में 20% पुलिस कांस्टेबल के पद अग्निवीर से भरल जाए। 6.5 लाख बाढ़ पीड़ित के खाता में भेजल जाए 7-7 हजार रुपया। सिवान नगर परिषद के ईओ अनुभूति श्रीवास्तव के 4 ठिकाना पर मारल गेल छापा। दिल्ली के मुख्यमंत्री रेखा गुप्ता पर उनकर आवास पर जन सुनवाई के दौरान राजेश कर दिलक हमला, वो पुलिस हिरासत में है। अमेरिका कहल कि यूक्रेन युद्ध रोके लेल भारत पर लगावल गेल है पाबंदी। ईरान से लौटैत 79 गो अफगानी नागरिक के बस हादसा में हो गेल दर्दनाक मौत। इजराइल गाजा शहर पर कब्जा के योजना के लेल दे दिलक है मंजूरी। दुनिया भर के 2 अरब लोग बाढ़ के खतरा झेल रहलन है। रूस सरकार के 8 सदस्यीय प्रतिनिधि मंडल बोध गया मंदिर में आके कैलक पूजा अर्चना। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल गया जी से 13,000 करोड़ के योजना के देतन सौगात। ऑर्केस्ट्रा के नाम पर देह व्यापार मामला में रसलपुर से 5 गो युवती के कैल गेल है रेस्क्यू। गणेश उत्सव पर आजाद पार्क गया में बनावल जा रहा है श्री राम मंदिर के प्रतिमूर्ति। आओ अब कुछ खेल के समाचार। भारतीय हॉकी के कमान फिर से हरमनप्रीत के हाथ में सौंप देवल गेल। दिग्गज फुटबॉलर सलाह आओ कैलेडेंटी चुनल गेलन बच्छर के सर्वश्रेष्ठ फुटबॉलर। सैफ अंडर 17 महिला चैंपियनशिप में भारत नेपाल के 7-0 से हरा दिलक। आनंद कास्पापोव के बीच 4 बच्छर बाद फिर से हो रहा है शतरंजी जंग। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज से 26 तारीख तक बिहार के कई जगह में बरस सका है पानी। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।